पहले रहे टाइट अब झूलल बा भोसड़ी वाली भौजी बा का गाना बावे मतलब पहले टाइट रहे अब झूल गइल बावे काल पोसल जाके कह दियो सन के सरवा लटक गइल बावे लटकल दाढ़ी रहेला रे। भाई लोग तो बहुत उम्मीद बका अच्छा हो बोलो। और आज की कौन टॉपिक पे बात करे वाला बानी, तो आज के वीडियो में क्रेजी नंबर 1 के वीडियो ले ले बनी रिव्यू कंटेंट। तो चलते नहीं आज के वीडियो में बहुत मजा आवेला बा। तो ई वीडियो का मकसद बा हंसे और हंसावे खातिर और दिल दिमाग पे सीरियस में ना ली लोग। और ई वीडियो देख के भूल जी हलो ना तो हौ धक्के ना सॉरी झूल जी हलो ना तो कहम। वीडियो में भाई लोग कुछ गंदा शब्द के प्रयोग कइल गइल बा। तो हेडफोन के लगा लो या हेडफोन ना होई तो लंडफोन ना सॉरी हेडफोन लगा ले तनी देख लो। तो चली जाए आज के वीडियो में मजा आवेला बा। तो चलते नहीं आज के वीडियो डिस्प्ले पे देखा लो स्टार्ट कर करे भातारे लगातार एतवार के हो वाह करे भतार लगातार एतवार के हो ते तार बहिन चोद भौजी तार भतार एतवार के ना करो तब कहिया करो सोमार के। अरे सरवा हमरा पता बा कि भैया सोमार के पेल सकत आवे लेकिन तू बोल मत बीच में हम भौजी समझावत नहीं ठीक नु ते तार मतलब ए भौजी तार भातरा तो मंगरो के चाहे बूढ़ो के मार सकत आवे ना रे खाली सोमार के। हरे भोसड़ी वाला कैमरा में तेल के दांत लगा दम सरवा इंदा बोल देले तो करे भातारे लगातार एतवार के हो। तो भौजी के समस्या ई बानू भाई लोग के भौजी के जौन भतार बा तौन खाली अतवारे के भौजी के पेल मतलब करत आवे हे भौजी सातों दिन मारवावल कर हो तब तो भौजी के गणिया पुआ ऐसा फूल जाई रे। हमलार से फूल जी सरवा तो ना नु फूली अगर तू अपन फुलवावल चाहत रे ताई के हमारा कबर निहुर जो पेल दम गणिया में खुद के जरूरत नहीं भाग देने दांत लाग जीता है। करे भातारे लगातार एतवार के हो। का जाने कौन लॉन्चट सिंगिंग इंस्टीट्यूट में से ही तब जाके सिंगिंग के कोर्स कइले बावे के कजौने बेयास से बड़ा था तवन आंख मुन के गाना गावे के प्रयास करे के एकरा के सिखैले बड़ा था ना मतलब देखलो के तरह आंख मुन के गाना गावत अरे सारा बात नहीं कोनो तो रोखे में पेल देले बावे ना बचपन से ही गावेले रे हितावा ना मतलब गाना के भाव सुनत रहलो भाई लोग करे भतार लगातार एतवार के हो अरे सारा बात नहीं नसेला हमर साला बार एतवार के हो। ए भौजी तू एगो हमरा के बात बताव जब तू अपन भतार संग तवार के दिन घापा घप करवैबू त तहर सलवार तवार के दिन ना साई त का मोहन के दिन ना साई एकरी बहिन का बुरी में खरबूजा पेलो ऐसन के गाना हम सुन नीनू तबे हमर झाट लाल होला ऐसे लाल ना होला एकरी बहिन तो इनका सलवार ना साजा तबे इनकर भतार तवारे के दिन इनका पे मतलब मारत आवे अरे लगातार एतवार के हो। ए कैमरा में हाई क्लिपो देखला के बाद ई गाना से तन कोई सिंगरवा के मैच करत रे नइखे मैच करत अब मैच करी छिलेला झाट भातार अतवार के हो। सही कहता ए कैमरा में ई मजा लेनु देख के हां पूरा मजा आइल ह। हां मजा आवे खातिर हम गइबे कहनी हां का मैच कइले रहला ना एक बार कइला से मन नहीं भरी। वाह भौजी वाह मतलब भौजी के एक टिप अब मतलब एक बार मरवाइला मतलब एक खली करवाइला से भौजी सेटिस्फाई नहीं क्या होखा ते भौजी पाहिटा खोल के भैया के लाड़वा पर बैठ जा का कहीं सखी बार बार चढ़े। ए भौजी जब तू अपन भतार के अपन ऊपर चढ़वैबू तो उ चढ़बे करेनू आ जब तहरा मरवावे के मन होई आ जब तू मरवैबू उ तो पेलबे करिनू। अरे सरवा तू तो मरबे करीनू ई कहे के रहल तू उल्टा बोल देले ह अच्छा तो तू साटा पर नाचे आइल बड़ू ना तो एगो काम कर उठाव टंगरी आ लहई लमरी काहे हमें डरावा तार काटबो तो भैया तहरा के काटा से डरवावता ना तो अपन अगला हैंड ब्रेकवा से तरह के डरवावो हरी नमरिया ले लो ढोढ़ी के ऊपरिया तनिका छुए दए जान गाधा के लाड़ छुअब
ढोड़ी के ऊपर छे। अरे मर्द जब तार छुई के बाबे तो ढोड़ी के नीचे छुआ, ढोड़ी के ऊपर कौन चीज रहेला? चीची ठीक है कहला मर्द त नहीं वो छुए लाग बाबे। सही तहार राजा के दहिना हाथवा हमेशा तहार चोली में रहेला। कहियो हमारा घरे भेज दियो, हम कुछ इंटरेस्टिंग धरवाऊं उसार से। कौन चीज धके? अच्छा तो भाई लोग भौजी की कहना बनू कि हाई आम धके राजा दोनों हाथे चूस। अरे भौजी दोनों हाथे से कितने आदमी चूसी रे? अगर तार चूसवा ही के बावे तो लाड़ से चुसवा लो। सारा बात नहीं, लाड़ से कितने आदमी चूसी रे? मुंह से चूसी नू, तू चूसे लगा लाड़ से रे सारे? ना हम मजाक करनी है। सरुत ने कहियो मजाके मजाके में तारा गोनिया मत पेल दी हम। का बात करत रू भौजी? तार देवरा कैसे छिनार बाबे हो? तार कैसे पता बाबे के तार देवरा छिनार बा? तो हमरो दाबावे अनार हो। तब हो सकता भौजी जब तार देवरा तार दोनों अनार दबा देता वे तो सर्व छिनारे न होई। छिनार ना होई तो सर्व भोसड़ी वाला तो पक्का होई। मोर लहंगा निहारे बार बार हो। तो भौजी तू तनी बचिए कर रही है, काहे से कभी तार देवरा खाली लहंगा निहारा तनु कहियो ऐसन का मत हो जाओ के सर्व पेलो मत तारा के। तोहर देखी के जवानी मन होला पानी पानी हम। अच्छा तो तहार मन पानी पानी हो गइल बा ना, ज्यादा हो गइल बावे। ताबा हमारा लगे गोंडिया में पाइप डाल के सरोत नहीं ट्यूबवेल चालू कर दे, सब पानी तार झड़ जाई। पलंगिया पर राजा रोवा देहला। ए भौजी वंस मोर। पलंगिया पर राजा रोवा देहला, मुआ देहला। अच्छा तो पलंगिया पर भैया तारा का रोवा देता वे मुआई देता वे ना? हे भाई मतलब हे भौजी कौना एंगल से देखला के बाद तार लागत तब का भैया तारा का रोवा सकी हो? मतलब हम तारा से बेकार में पूछतन ये कैमरा में हाय भौजी के मतलब आई मीन हाय भैया के देख के लागत तब का भैया भौजी को रोवावत होई। हमार लाड़ रवावे सकी। इहो सर्व सही है कहता वे मतलब भैया के सकले पर देख के लिखल बा के सर्व मुठल हवे। भतार मजा। अब देखो लो भाई लोग भोजपुरी के कोनो गाना से हमारा कोनो जातिवाद कोनो दुश्मनी लेके हम खाली एगो अपन ओपिनियन शेयर और हम रोस्ट करनी मतलब तो हम लोग का हंसावे खातिर तो हम लोग के इंटरटेन करे खातिर ठीक बा हम रोस्ट करनी वीडियो में डिस्क्लेमर भी मार देनी कि हाँ ये वीडियो मनोरंजन और मजाक खातिर बनावे लगल बाबे। लेकिन मतलब नहीं गाना गावला तो ठीक बा भाई, लेकिन गाना के बीचो में जब एकरी बहुत चीज कर लिसन भौजी नु का जाने काहे हमरा सरवा सनी लियोनी के मन पड़ जाला यार। भतार मजा मारे नागिन धुन पर। कौन धुन पर भतार मजा मारे? भतार मजा मारे नागिन धुन पर। भतार मजा मारे नागिन धुन पर। ए भौजी शुक्र मनावा के तार भतार अबिनु खाली नागने धुन पर आई मीन नागिने धुन पर मजा मारत हवे। कहियो गलती से घोड़ा धुन पर मत मार दे नहीं तो अगला फूल के पुआ ऐसा हो जाई। यार संग जब से लगाव भइल बा ढोड़ी के बगल में घाव भइल बा। ए भौजी तहार ढोड़ी के बगल में अगर घाव भई रही ताही ढोड़िया इतना चिकन ना लौकी तार बहुत तू रात के मरवैले बड़ू कहीं औरी तार छिला गइल बा चाहे घाव भइल बावे आ झूठ बोलत तारू के ढोड़ी के बगल में घाव भइल बावे। गोरा में लेके हमर सजनवा रात भर सुनो हिलावेला। काहे हो भौजी तार भातरा मुठ मारना का सारावा कबे न रात भर तारा का कोरा में लेके हिलावेला। पहले रोहे टाइट या बझूलल बा भोसड़ी वाली भौजी बा का गाना बावे मतलब पहले टाइट रहे अब झूल गइल बावे काल पोसल जाके कह दियो सन के सरवा लटक गइल बावे। लटकल त आड़ी रहेला रे। अरे सरवा भौजी आड़ी के बात नहीं कहत भौजी कुछ और लटके वाला के बात कहती है।
पाला सराइल सुनाए ननदो चोली तोहारे कैसे खुलल बा भौजी रात के पेलवैले बिया एही खातिर चोलिया खुलल बावे। अब तारे बहिन तो कोनो जानी चूचा मत करियलो, नहीं तो दौड़ाई दौड़ाई के लागम पेले तारे बहिन दलो। गाना गावत रहो, कौन जानी के लटक गेल बा, कौन जानी के चोली खुलल बा, कौन जानी के माछी। हम ना भाई लोग अब ना बर्दाश्त कर सकम यार, बहुत झल्ले नहीं भाई लोग। तो भाई लोग वीडियो देख के तुम लोग कैसा लगल कैसा ना कमेंट करके बता दियो लो। और वीडियो देख के ज्यादा अच्छा लगल तो वीडियो के लाइक कर दियो लो, अच्छा ना लगल वीडियो के डिसलाइक भी कर सकत लो। और अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं करे सब्सक्राइब कर ले, बेल आइकन के ऑन में प्रेस कर लियो। तो मिलते हैं फिर से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।